मोहन घावा के जोड़ी जियरा चुराए रे, आघू पीछू घूमों तोर रहा नहीं जाए रे, बही बना के दे देखना कइसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हों मैं हा जाना रे। धरती मा तैं, तहीं अगास मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा, बइहा बना के ते देखना कइसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हों मैं आ जाना रे, बइहा बना के ते देखना कइसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हों मैं आ जाना रे। सबसे पहले तो thank you बोलूँ बिलासा के पूरा टीम ला, जेन हमन ला अतना दूर से बुलाए हे अउ सम्मान दे हे। अउ बेस्ट एल्बम के अवार्ड पहली बार छत्तीसगढ़ में कोई हे देत, ऑर्गेनाइजर देत हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। आज सबसे पहली तो बिलासपुर के बहुत बहुत धन्यवाद, जे हमन ला अतेक मया दिसे, अतेक दुलार दिसे, मोहनी ला बेस्ट एल्बम के अवार्ड दिसे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुशी होइसे कि एल्बम ला भी ये कैटेगरी में रखा। गाना इतना ज्यादा वायरल हो रहा है, आपके चाहने वाले, आपके देखने वाले श्रोता को क्या बोलना चाहते हैं? इतना ज्यादा वायरल हो रहा है छत्तीसगढ़ में। मैं बस यही बोलना चाहता हूँ, छत्तीसगढ़ी में बोलत हँव, करके सीजी न्यूज हरे, सीजी नरेश जी की भी हरे। सीजी नरेश, सीजी न्यूज, दोनों झन हमर इंटरव्यू अभी लेथे। अच्छा, देखिए, छत्तीसगढ़ी गाना जो है ना, ओकर माध्यम ले हमन छत्तीसगढ़ी भाखा ला ही आगे बढ़ाए के प्रयास करत हन। मोहनी भी ओमा से एक है, देश म तीसवाँ नंबर पे ये टॉप ट्रेंडिंग में चलत है। तो अइसने ही हमन नहीं बोलत हन कि सिर्फ हमरे गाना ला, जतना छत्तीसगढ़ी गीत बनात हे, गीत संगीत, सब ला आगे पहुंचाओ, देश भर में फैले, ज्यादा से ज्यादा प्रसिद्धि मिले और बस आप मन के मया दुलार मिले। कैसे आप हर ये गाना की एक बारे में बताओ थोड़ा, जर्नी, ये गाना के बारे में जर्नी। अच्छा, जर्नी बताओ। कैसे सिखा रही थी, एक्सपीरियंस कैसे, कितना दिन में शूटिंग हुई इसका, ये? देखो, मोहनी जो है ना, अभी तुरंत तुरंत नहीं बने है, तुरंत तुरंत हिट नहीं हुए। मोहनी हमन 2 साल से बनात हुआ आत रहे हन। एकर ऑडियो बर इतना मेहनत करे हन, कभी रिदम पसंद नहीं आत रहिसे, कभी म्यूजिक पसंद नहीं आत रहिसे, धीरे धीरे करके इम्प्रोवाइज करत करत गए हन और आज फिर आप मन ला पसंद आत हे गाना। और मोहनी बर एक चीज अउ है कि पहला अइसे गाना है मोहनी है, जेन ह अतना कम समय में, 3 महीना में 50 मिलियन, 5 करोड़ व्यू और 7 लाख से ज्यादा लाइक है। ऐसे कोई गाना नहीं है छत्तीसगढ़ में, जेमे सब गाना अच्छा है लेकिन लाइक उतना नहीं मिले इसका भी। और 25,000 से ज्यादा कमेंट है। सामी सामी जो गाना है अभी चलत है ना, वो पीछे छोड़ दे, अभी मोहनी है टॉप ट्रेंडिंग में है, 35वां पोजीशन में है। और आज कल सुबह चेंज हो जाही रैंकिंग है। हम लोगों के अपकमिंग कोई एल्बम आवे, जिला आप बताना चाहते हो? हमर मन के अपकमिंग एल्बम मैं बता तो 12 तारीख के एक ठो गाना आत हे, 15 को भी 15 के मन नाचे करके जी म्यूजिक में आत हे गाना हमर मन के। ओकर बाद यही महीना में चार गाना आत हे, वैसे हर महीना दो दो तीन तीन गाना आही अभी। अब मोहनी के बाद हर स्टेट के आदमी मन है, हमन ला बहुत पता, अभी बाहर में उड़ीसा के आदमी मन आइस हे, सेल्फी लिस हे, तो हमन ला बड़ा अच्छा लगिस कि हमन छत्तीसगढ़ को बाहर रिप्रेजेंट करत हन। और सबसे पहली बात तो ये है कि आप मन जैसे सीजी न्यूज, सीजी नरेश भाई, ऐसा टाइप के न्यूज चैनल है जिन मन हमर आर्टिस्ट मन ला प्रमोट करत है, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला भी। आप मन काला देख के सिंगिंग करियर में आए थे, मैं बताना आपके सिंगिंग। मैं तो प्रोफेसर हूँ बीआईटी दुर्ग में, और इंजीनियरिंग के प्रोफेसर हरों। फिर का मन नहीं लगे ना, कभू कभू जेन शौक रहिथे पूरा करे बर आदमी पीछे भग जाथे। तो मैं अभी 2 साल पहली अचानक से गाना गाबो ऐसे कहिके, तो छत्तीसगढ़ी गाना काबर नहीं गाबो ऐसे कहिके चालू करे हन। और धीरे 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 आप मन के मया मेहनत करे हन तो ओकर से फल अभी मिलत हे समझ आज में। आप मन के दोनों जन के फैन पूरा छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ के बाहर राज्य भी है, और आप मन के काखर कौन, काखर फैन आप मन? मैं तो अपन बारे में बताहूँ या अपन बारे में बताही, मैं हा तो सोनू निगम के फैन हरों। और छत्तीसगढ़ में जितना फोक सिंगर है, जितना है सिंगर, ओकर सबके फैन हरों मैं। और एकर आप मन के फैन काखर के नाम? मैं जो हूँ, मैं एक झन के नाम नहीं बता सकूँ, कारण कि मैं इतना सारा झन है हमर छत्तीसगढ़ में देख लो, चाहे हमर छत्तीसगढ़ के बाहर देश में देख लो, मैं अलग-अलग भाषा के गीत मन ला भी सुनथौं, ओकर से भी प्रेरणा लेथौं। यहाँ बहुत अच्छा अच्छा हस्ती जैसे कविता वासनिक जी हे, ममता चंद्राकर जी हे, सब ला देख देख के सीखे हौं। ऊपर से जब अपन इंडियन लेवल पे जाथन तो कौशिकी चक्रवर्ती हे, श्रेया घोषाल हे, कविता कृष्णमूर्ति, सब प्रेरणा स्रोत हे मोर। और अतेकन हमन बोले हन, ओकर एक सार तत्व ये हे कि छत्तीसगढ़ी भाखा ला ना, और मतलब जतना भाई बहिनी मन काम करत हे, आगे बढ़ाओ, गीत के माध्यम से, गीत संगीत के माध्यम से, कला के क्षेत्र में जतना चीज होथे, पिक्चर बने, इतना अच्छा आवाज है, कभी इंटरनेशनल लेवल भी जाए की कोशिश करें? हाँ, करे रहे हौं। मैं, हाँ, 2016 में सारेगामा में भी रहे हौं, पर भाखा के मया जो है ना, वो छत्तीसगढ़ खींच लाए। नहीं, सबसे पहली बात तो मैं बतात हूँ, अगर मैं छत्तीसगढ़ी गाना, हमन छत्तीसगढ़ी गाना गा के अगर इंटरनेशनल लेवल में पहुंच गए, तो वो सबसे बड़े बात हे ना हमर मन बर। और वो फीलिंग अभी आत हे कि हिंदी गाना हा तो नेशनल लेवल पे जाथेच हे, तो हमन छत्तीसगढ़ी गाना नेशनल लेवल पे ले गए हन, छत्तीसगढ़ रिप्रेजेंट करे हन, वो हमर मन बर सबसे बड़े बात हे। और आप मन जो छत्तीसगढ़ के जनता हे, हमन ला इतना मया, प्यार, दुलार देहो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद।